ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम्। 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 ॐ ह्रीं नमो
उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम् ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम्
ॐ ह्रीं नमो उवज्झायाणम्